नमस्ते प्रणाम भाई लोग। हम मनीष प्रताप। आज हम भोजपुरी के दू गो सॉन्ग के रिव्यू देम। फर्स्ट पुदीना सॉन्ग पवन सिंह जी के, सेकंड कोको कोला सॉन्ग खेसारी लाल के। तब भाई लोग पुदीना सॉन्ग यूट्यूब चैनल पे 1 बिलियन से ज़्यादा व्यू हो गई बा। इस सॉन्ग पे सबसे ज़्यादा रील्स बनल बा और सबसे ज़्यादा डांस वीडियो बनल बा और सबसे ज़्यादा कॉमेडी वीडियो भी बनल बा। इस सॉन्ग जब आई रहे तब सबसे ज़्यादा ब्लॉकबस्टर सॉन्ग रहे। ये भोजपुरी के सबसे नंबर 1 सॉन्ग है आज तक के। अब सेकंड सॉन्ग कोको कोला सॉन्ग। भाई लोग कोको कोला सॉन्ग के यूट्यूब चैनल पे 500 मिलियन से ज़्यादा व्यू हो गई बा। इहो सॉन्ग पे रील्स सबसे ज़्यादा बनल बा, इहो सॉन्ग पे डांस वीडियो बनल बा और सबसे ज़्यादा कॉमेडी वीडियो भी बनल बा। इहो सॉन्ग ब्लॉकबस्टर रहे। तो भाई लोग अब अपने से अंदाज़ा लगा लीजा कि 1 बिलियन वाला सॉन्ग सबसे ज़्यादा ब्लॉकबस्टर बा कि 500 मिलियन वाला सॉन्ग सबसे ज़्यादा ब्लॉकबस्टर बा। तो भाई लोग कौन सबसे ज़्यादा ब्लॉकबस्टर सॉन्ग बा कमेंट में बताई जा। भाई लोग ये वीडियो जेकरा जेकरा अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। जय हिंद, जय भारत।